ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह कम मूल्य वाले भीम यूपीआई लेनदेन ल बढ़ावा दे बर प्रोत्साहन योजना ल दीन मंजूरी। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद भारत निर्वाचन आयोग ह मतदाता पहचान पत्र ल आधार ले जोड़े के काम करही शुरू। अउ 24 घंटा के दौरान सरगुजा अउ बिलासपुर संभाग के कुछ जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह कम मूल्य वाले भीम यूपीआई लेनदेन ल बढ़ावा दे बर एक बार प्रोत्साहन योजना ल मंजूरी दे हे। ये योजना 1500 करोड़ रुपया के अनुमानित व्यय ले करे जाही। नई दिल्ली म आज मंत्रिमंडल के निर्णय ल जानकारी देवत सूचना प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह बतइन कि ये योजना ले छोटे व्यापारी बिना कोनो अतिरिक्त लागत के यूपीआई सेवा के लाभ ले सकही। ओमन किहीन कि छोटे व्यापारी ल 2000 रुपया तक के लेनदेन बर प्रति लेनदेन मूल्य 0.5 प्रतिशत के दर ले प्रोत्साहन प्रदान करे जाही। श्री वैष्णव ह किहीन कि सरकार ह चालू वित्त बछर म अवइया वित्तीय बछर बर संशोधित राष्ट्रीय गोकुल मिशन के क्रियान्वयन ल घलो मंजूरी दे हे। ओमन किहीन कि योजना ले दुग्ध उत्पादन अउ उत्पादकता म बढ़ोतरी होही अउ किसान मन के आय घलो बाढ़ही। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद भारत निर्वाचन आयोग ह मतदाता पहचान पत्र ल आधार ले जोड़े के काम शुरू करही। इस संबंध म नई दिल्ली म केंद्रीय गृह सचिव, विधि विधायी विभाग के सचिव, Ministry of Technology and Information सचिव अउ सीईओ यूआईडीएआई के संग निर्वाचन आयोग के तकनीकी विशेषज्ञ मन संग बइठका करीन। बइठका म भारत निर्वाचन आयोग के बड़का अधिकारी मन शामिल होइन। काली विधानसभा म वित्त मंत्री ओपी चौधरी के विभाग ले जुड़े 12,389 करोड़ 29 लाख रुपया ले जादा के अनुदान मांग पारित कर दे गे हे। अनुदान मांग म चर्चा के बेरा श्री चौधरी ह किहीन कि ए बजट म मुख्य रूप ले शासकीय सेवा मन ले पेंशन अउ आने सेवा निवृत्त के लाभ जइसे पेंशन परिवार, पेंशन कम्यूटेशन, ग्रेच्युटी, अवकाश नगदीकरण अउ एनसीपी म नियोक्ता अंशदान मद के प्रावधान हे। ओमन ह किहीन कि छत्तीसगढ़ ह पेंशन निधि अधिनियम बनइया देश के पहिली राज्य होही। वित्त मंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ राज्य के स्थापना पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के परिकल्पना रिहिस। एखर सेती उंकर सुरता म नवा रायपुर म अटल स्मारक अउ संग्रहालय के निर्माण कराए जाही। सदन म आज ध्यानाकर्षण के माध्यम ले कांग्रेस विधायक बालेश्वर साहू ह रेडी टू ईट के वितरण म गड़बड़ी के मामला उठाइन। ओमन किहीन कि जांजगीर चांपा के क्षेत्र म बड़ा बेरा ले रेडी टू ईट के वितरण नइ हो पात हे। अपन जवाब म महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह किहीन कि रेडी टू ईट के आपूर्ति जम्मो जगह होवत हे अउ एमा कोनो गड़बड़ी नइ मिलत हे। एकर बाद सभापति ह किहीन कि मंत्री ए विषय ल संज्ञान म लेके मंत्री डहार ले जांच करावय। राज्य विधानसभा म आज प्रश्नकाल के दौरान भाजपा सदस्य अउ पंडरिया विधायक भावना बोहरा ह बैगा आदिवासी क्षेत्र म नलकूप खनन के धांधली के मामला उठाइन। ओमन किहीन कि बैगा आदिवासी बहुल क्षेत्र म पानी दे बर नलकूप खनन के जे जानकारी विभाग ले मांगे गे रिहिस, ओला बदल दे गे हे। एमा मंत्री केदार कश्यप ह किहीन कि जो प्रश्न सदस्य ह सदन म उठाए हे, ओकर जानकारी सदस्य ल दे दे गे हे। भाजपा सदस्य भावना बोहरा ह नलकूप खनन म धांधली के जांच के मांग करिन, जेमा विभागीय मंत्री ह कार्रवाई के आश्वासन दिन। प्रश्नकाल म आज कांग्रेस विधायक लखेश्वर बघेल ह बस्तर संभाग के आश्रम अउ छात्रावास म पाछू 3 बछर म होय छात्रा मन के मौत के बारे म जानकारी मांगिन। आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम के जगह संसदीय कार्य मंत्री केदार कश्यप डहार ले दे गे जवाब ले विपक्षी सदस्य संतुष्ट नइ होइन, ओमन सदन ले बहिर्गमन कर दिन। वाणिज्य कर मंत्री ओपी चौधरी ह आज रजिस्ट्रीकरण छत्तीसगढ़ संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ आकस्मिकता निधि संशोधन विधेयक ल सदन के पटल म राखिन। सदन म ए बेरा मुख्यमंत्री विष्णुदेव साय के विभाग ले जुड़े अनुदान मांग ऊपर चर्चा चलत हे। अनुदान मांग म चर्चा के शुरुआत कांग्रेस विधायक दलेश्वर साहू ह करिन। चर्चा म सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य शामिल होवत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। अंतरिक्ष यात्री सुनीता विलियम्स अउ बुच विल्मोर आज बिहनिया स्पेस एक्स क्रू ड्रैगन अंतरिक्ष यान म सवार होके भुइयां म वापस आ गे हें। उंकर स्पेस एक्स कैप्सूल ह पैराशूट ले मैक्सिको के खाड़ी बर उड़ान भरिन। फ्लोरिडा पैनहैंडल ल तलहासी के तीर म एक्स कैप्सूल ह लैंड होइस, जेमा दूनों अंतरिक्ष यात्री 9 महीना के बाद भुइयां म वापस लौटिन। विल्मोर अउ विलियम्सन पाछू साल जून म अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष स्टेशन म रिहिन। दूनों ह अंतरिक्ष म 286 दिन बिताइन, जो अनुमान ले 278 दिन जादा हे। भारतीय मूल के अंतरिक्ष यात्री सुनीता विलियम्स के वापसी म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सोशल मीडिया के माध्यम ले एक पोस्ट डाले हे, जेमा किहिन कि सुनीता विलियम्स ऊपर हम जम्मो झन ल गरब हे। उंकर धैर्य अउ साहस नारी शक्ति के प्रतीक हे। छत्तीसगढ़ म प्राचार्य मन के प्रमोशन के मामला एक घांव फेर उच्च न्यायालय पहुंच गे। प्राचार्य बने बर बीएड डिग्री जरूरी करे के मांग करे गे हे। याचिका म कहे गे हे कि शिक्षक मन के भर्ती बर न्यूनतम योग्यता राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद, एनसीटीई, ह तय करे हे। उहें, प्राचार्य पदोन्नति फोरम डहार ले ए मामला म हस्तक्षेप याचिका दायर करे गे हे, जेमा कहे गे हे कि प्राचार्य के पद प्रशासनिक हे, अइसन म प्राचार्य पद बर बीएड जरूरी नइ हे। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के गोमडर्रा अभयारण्य म आगी लगइया दू झिन लोगन ल गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। ये दूनों आरोपी शराब के नशा म जंगल के तीन-चार जगह म आगी लगा के भाग गे रिहिन। इही दौरान वन विभाग के टीम ह एमला घेराबंदी करके पकड़ लीन। उहें, कोरबा जिला के जोगीपाली स्थित कनकी के जंगल म काली रथिया आगी लग गे। ये आगी धीरे-धीरे जंगल म फैल गे। आगजनी के घटना म कनकी जोगी जंगल संगे संग तीर-तार के कतकोन गांव चपेट में आ गे हे। ग्रामीण मन डहार ले एकर सूचना वन विभाग ल दे गे हे। कांग्रेस के प्रदेश प्रभारी सचिन पायलट आज पॉलिटिकल अफेयर कमेटी के बैठका ले बर रायपुर पहुंचिन। एखर पहिली ओमन शराब घोटाला मामला म रायपुर सेंट्रल जेल म बंद पूर्व मंत्री कवासी लखमा ले मुलाकात करिन। उंकर संग विधानसभा नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, प्रदेश अध्यक्ष दीपक बैज, विधायक देवेंद्र यादव अउ कवासी लखमा के बेटा हरीश कवासी घलोक मौजूद रिहिन। कबीरधाम पुलिस ह सरकारी कर्मचारी मन ले ब्लैकमेल करके अवैध वसूली करइया चार फर्जी पत्रकार मन के गिरोह के पर्दाफाश करत ओमला गिरफ्तार करे हे। ये गिरोह सरकारी कर्मचारी मन ऊपर झूठा खबर प्रसारित करे के दबाव बना के उंखर मन ले पइसा वसूलत रिहिन। पुलिस जांच म आगू आए हे कि फर्जी पत्रकार मन ऊपर कोनो भी आधिकारिक प्रमाण पत्र नइ हे। आरोपी मन ले पूछताछ करे जावत हे। World Audio Visual Entertainment Summit waves 1 ले 4 मई तक मुंबई म होही। ये सम्मेलन उद्यमी, पूंजीपति अउ निवेशक मन ल विकास अउ निवेश बर नवा अवसर पैदा करे बर एक साथ लाही। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय डहार ले शुरू करे गे ये पहल के उद्देश्य फंडिंग अउ राष्ट्रीय एक्सपोजर प्रदान करके मीडिया अउ मनोरंजन ले जुड़े स्टार्टअप के समर्थन करना हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। बंगाल के खाड़ी ले आवत नमी युक्त हवा के सेती प्रदेश के सरगुजा अउ बिलासपुर संभाग के कुछ एक जगह म हल्का बरसा होय के संग गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग ह एक दू जगह म गरज चमक के साथ अंधड़ चले अउ आकाशीय बिजली गिरे के घलोक संभावना जताए हे। एखर असर प्रदेश के तापमान म कुछ गिरावट के साथ हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह कम मूल्य वाले भीम यूपीआई लेनदेन ल बढ़ावा दे बर प्रोत्साहन योजना ल दीन मंजूरी। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद भारत निर्वाचन आयोग ह मतदाता पहचान ल आधार कार्ड ले जोड़े के काम करही शुरू। अउ 24 घंटा के दौरान सरगुजा अउ बिलासपुर संभाग के संग कुछ जगह म हल्का बरसा होय के संग गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहां सिरावत हे। जय जोहार।